कुछ करी थी का एगो बात कही थलीन। कौन चीज बोला? कही थी ना कि लइकन के हमरो स्कूल के छुट्टी हो गई है और अपनाहू के छुट्टी हो गई है, तब लइकन बड़ी घूमे जाला कही था, तब सोच लियल कि राजगीर जाती हाल आ बोध गया घुमा देती हल, तनी लइकन के छुट्टी होले हल, अपने चलतन। तो चले लगी तो अब चल सका ही, बाकी पहले पूछ रहे भैया से तब ना कहता थी तब ना जबी भाई लइकन के लेके। त ना कहता थी त ना जातन। अब ना कहता थी तो पहले पूछ लेबे, कानी कहिए देती, कहती तो जाबे, ना कहता थी तो कैसे जाबे भाई। हमारे लइकन के ना कहता थी तो तनी समझता थी कि लइकन के छुट्टी होबा जे तनी घुमाना फिराना भी जरूरी न रहा है यार, सब दिन तो पढ़ता ही रहा है। तो लेके चलिए आपका का होते वो देखी थी चल भाई। तो कही थल ती कि वो गाड़ी ठीक कर लेबी, तो गाड़िया में जगह हवा खाली है न, हमनी सब तो तीन चार गो न रहबै। हाँ तो तो कहली कि अपने के पूछ लेबन। तो चलिए आपका ले लेबी लइक मानो के हमहू चल जेबी। चलतन त। चलिए। हाँ राजगीर है न उ एगो ग्लास ब्रिजवा ना बनलन है। हाँ वही वो तनी तो हमरा बड़ी दिन से मन करे थे गलास ब्रिजवा देखे के। अरे तो लइकमन तनी ना कही थे कि कैसे उस पर चला जाता है सब पेन पेन के, तो हमहू कहली कि चल भाई तनी देखा दे, आ ई सब चीज तनी लइकन के ऐसू दिखाना चाहिए है ना, जरूरी ना है पढ़ा है। हाँ लइक मानो तनी देख लेते गलास ब्रिजवा सब। हाँ बुद्ध भगवान ई सब तो चलतन ना। हाँ तो बोधो गया चल महू। हाँ बोधो गया जाला कही थी। तो चली है चले के। हाँ तो चलतन। ठीक है ना, इनका कहा देवन कि हाँ तो गाड़िया ठीक कर लिया हूँ। हाँ कह दिया हूँ, चल भी आऊँगा।